नमस्कार सलाम अलैकुम। कि मंदिर मस्जिद तू बनैब कि मंदिर मस्जिद तू बनैब हम बनाएम हॉस्पिटल आ हमनी से लड़ावत रह का यही खातिर बारा जीतल तहार ई काम ना ह। अब बाँचल तनको ईमान ना ह। जेकरा पोछे के गरीब के पसेना उ खून बहावे हजारों लीटर आ मंदिर मस्जिद तू बनैब हम बनाएम हॉस्पिटल। राजनीति के हजमोला ह। बुड़बक बनावे के फार्मूला ह। उहे धार्मिक उन्माद फैलहियन सन त लोग आई आवेशी में अपने बैठियन सन एसी में हमनी के धरा के हीटर आ मंदिर मस्जिद तू बनैब हम बनाएम हॉस्पिटल। केकरा से का मांगे के बा बुझात नइखे गुलाम बने के मानसिकता उ जात नइखे। जेकरा करे के स्वास्थ्य शिक्षा पर चर्चा उ मार घूमता सेंट इतर आ मंदिर मस्जिद तू बनैब हम बनाएम हॉस्पिटल।